अरे, काई करो? ए, काई करां, टमाटर सलाद बणावां। हे आओ। कित गया था? अठे ही तो ए बारे काम गयो तो मां, काई हो गयो तो इधर गया। बस फिर मैं तो थे क्यां गया? बात तो सही है। पग दुखण ढूक गया, बळण ढूक गया मारे पग। बळती कीधी बाजे? तो आज थे टमाटर घणा मोटो कोई सलाद बणाओ? हाँ, सलाद बणाओ गर्मी में। हैं? तो हावळ जे बणा, बणा तू, जल्दी रो नाक नाक ला। हाँ, मैं सलाद बणाऊं, टमाटर बोटूं, थे कोई पुराणी बात हुणाओ कन। पुराणी बात हुणाऊं तने? हाँ। तो भाई, पुराणी बात तो यो है कि मने थने परणायो नी। हाँ। वो पहला री एक बात है। हाँ, तो को कन। पछे मने एंग ठा आई जे, पहला री। पछे री तो थने ठा आई जे, पहला री हुणाऊं। अपोरे जोधपुर रा राजा होता नी? हाँ। विजय सिंह। हाँ। उण टेम री बात है। हूँ वांरे धके मतलब सेनापति होतो। हाँ। बात मने दिखे तो ड्रेस आज पहरो थे सेनापति। आ सेनापति वाली ड्रेस वही जे न, मैं बढ़िया बाकी रे खंजर हंजर तो है। सेनापति होता। तो मने एक बार राजा कह्यो कि 100 गायां पाल लाओ। हाँ। 100 हाथे की? हैं? 100 हाथे की थे ले जाता? 100 हाथे की ले जाओ न कह्यो भाई। जणा हूँ भाई अठूं गयो। गयो जको गायों खोली एवड़ मूं। हाँ। एवड़े मूं गायों खोल परी लेन गयो धके नाडी माथे, नाडी में तो पाणी नी। हाँ, तो हाची करी। हमें भाई पूरे ओड़ में फिरियो, फिरियो। कठे पाणी तो लादे ही नी। लेकिन एक सेकंड। हूँ भाई गायों ने उठे छोड़ न आ गयो पाछो राजा। हाँ। होए गायों। 100 गायों ने उठे छोड़ दी। रुको जरा। आयो राजा कने, राजा ने कह्यो भाई, राजा साहब, पाणी तो नड़ नड़ ही है। हाँ। ई गायों ने पाऊं कठे? जणा राजा साहब मने एक आगो तालाब बतायो भले। हाँ। के अठे नी है तो के धके जाओ। हाँ। धके गयो तो धके ही कह दिया, ये इस बढ़ियो। 100 गायों पिए जी तो पाणी नी। हाँ। तो राजा साहब ट्यूबवेल होती कोन? उण टेम ट्यूबवेल को होती। बेरा होता। लेकिन ये साला कर क्या रहा है? बेरा होता, लेकिन हमें इतो मतलब कुण हिस्से करे देखियो भाई तालाब में पिया है। जणा वा गया धके न कोई उठे पाणी नी। हाँ। पाणी नी, पण उण इतना सिंदरियो पड़ियो मैं भरियोड़ो। अरे थे लाओ कने, ये तो खावते खावते ये बातों कर दे। लाओ कने। कैसे कैसे बात तो हाथी राखो। बातों तो राखो, थे ही खाओ, मैं ही खाओ। नी, थे जीमो कन, मैं तो बणा दे। पण उण तो सिंदरियो भरियोड़ो, हाँ, गायों नी ढाबे। हाँ। पण उण में भरे मोटी मोटी हिंडो। हाँ, तो थे खाओ दे, गाय ढाब दे। गाय ढाब नी, ढाब ढाब नी, हूँ करो ढाब। वो तो है। आगे काम करिए आज।